বিবাহ হব তাহলে মু তোতে ছাড়িবি যদি তুমি মনা করিব মো ভাই ডাকি মো ভাই আছে তোতে ছাড়িব নাই তোতে গুলা গুলা খাই দেব তু জানিছু হে সুন্দরী তু যদি নারী হই গই কাই কে পরি বেশিয়া নারী করে উঠু মু কহিনি পরা মো পিতা को जेबे पर्यंत मैं न खोजबी तेबे पर्यंत मैं शादी हेबी नहीं हे बिरो तुम्हें मना करो नहीं मु तुम छाड़ा मैं काकू विवाह हेबी नहीं देखो बाबू तुम्हें मो संगे राजी हो जाओ मो भाई आसीबा समय होई गेला तुम्हें जदी राजी हो मो भाई आसीबा मते अच्छा करिबी आ जदी तू